अंगं हरेः पुलकभूषणमाश्रयन्ते भृङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं तमालम् अंगे कृताखिलविभूतिर्पाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया मुग्धा मुहुर्विदरते वदने मुरारे प्रेमात्रिपाप्रणहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरेव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवाया विश्वामरेन्द्रपदवे भ्रमदान दक्षा मानदेतुरधिकं मुर्वेद्विषोऽपि ईशान निषेदतु मयि क्षणमीक्षणार्धा मिन्देवरोदर सहोदर मिन्द्राया आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दं मानदकन्दमनिमेषमनङ्गतन्त्रम् आके करस्थितग्निनिकपक्ष्मनेत्रं भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनाया बहवान्तरे मधुरिता श्रुतकौस्तुभेया हारावलेव हरनीलमये विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयाया कालाबुधारिललितो रसिकैटभारे राधाधरे स्फुरति या तडिदङ्गदेवा मातो समस्त जगता महनीय मूर्ते भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाया प्राप्तं पदं प्रथमता खलु यत्प्रभावान् माङ्गल्यभाज मधुमाथिन मन्मथेना मय्यापते तदिहमन्थरमीक्षणार्धा मन्दालसञ्चमकरालयकर्णकाया दज्जादयानुपवनो द्रविडाम्बुधारा मस्मिन् किञ्चन विहङ्गसि सौभिषण्णे दुष्कर्म घर्ममपिनीयचिराय दूरम् नारायण प्रणयनी नयनाम्बुभाः इष्टा विशिष्टमतयोऽपि जया दयाद्या दृष्ट्या त्रिवृष्टपपदं सुलभं लभन्ते दृष्टे प्रहस्तकमलोदरदीप्तिरेष्टाम् पुष्टिं कृशिष्टमम पुष्करवेष्टराया गिर्देवतेति गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरेति शशिशेखरवल्लभेति सृष्टि स्थिति प्रलय केलिषु संस्थितायै तस्यै नमस्ते भुवनैकगुरोस्तुरुणे श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलाप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीय गुणान्वायै सत्यै नमोऽस्तु सतपात्रनिकेतनायै पुष्टै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै
नमोस्तु नारायण वल्लभाय नमोस्तु हेमाम्बुजपीठकाय नमोस्तु भूमण्डलनायकाय नमोस्तु देवी हृदयापराय नमोस्तु साङ्गायुधवल्लभाय नमोस्तु देव्यै भृगुनन्दनाय नमोस्तु विष्णोरसे स्थिताय नमोस्तु लक्ष्मै कमलालयाय नमोस्तु दामोदर वल्लभाय नमोस्तु काञ्च्यै कमलेक्षणाय नमोस्तु भूत्यै भुवनाप्रसूत्यै नमोस्तु देवी दिभिरर्चिताय नमोस्तु नन्दात्मनवल्लभाय सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदानि विभवानि सरोरुहाक्षि त्वद्वन्दनानि दुरिता हरणोद्यतानि मामेव मातरनिशं कलयन्तु मानि यत् कटाक्ष समुपासना विदेः सेवकस्य सकलार्थ सम्पदाः सन्तनोति वचनाङ्गमानसै त्वां मुरारिहृदयेश्वरीं भजे सरसजनिलये सरोजहस्ते धवलतमान् सुखगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतकरी प्रसीद मह्यम् दीर्घास्तभि कनककुम्भमुखार्वश्रेष्ठा सर्वाहिनी विमलचारुजलाप्लुताङ्गी प्रातर्नमामि जगतां जननीमशेषा लोकाधिनाथग्रहणे ममृताभ्यपुत्री कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गतैरपाङ्गैः अवलोकय मां किञ्चनानाम् प्रथमो पात्रं कृत्रिमं दयायाः स्तुवन्ति ये स्तुतिभिर्मोभिरन्वहम् त्रयीमयीं त्रिभुवनमातरं रमाम् गुणाधिका गुरुतर भाग्यभागिनो भवन्ति ते भुवबुधभाविताशयाः सुवर्णधारा स्तोत्रम् यत्शङ्कराचार्य निर्मितम् त्रिसन्ध्यं यः पठे नित्यं सा कुबेरसमो अंगं हरेः पुलकभूषणमाश्रयन्ते भृङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं तमालम् अङ्गे कृताखिलविभूतिर्पाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया मुग्धा मुहुर्विदरते वदने मुरारे प्रेमात्रपाप्रणहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरेव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवाया विश्वामरेन्द्रपदवे भ्रमदान दक्ष मानदेतुरधिकं मुर्वेभ्यसोऽपि ईशान निषेधतु मयि क्षणमीक्षणार्धा
मिन्दे वरोदर सहोदर मिन्द्राया आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दौ मानदकन्दमनिमेषमनङ्गतन्त्रम् आके करस्थितग्निनिकपक्ष्मनेत्रम् भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनाया बहवान्तरे मधुरिता श्रुतकौस्तुभेया हारावलेव हरनीलमये विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयाया कालाबुधारिललितो रसिकैटभारे धाराधरे स्फुरति या तडिदङ्गदेवा मातो समस्त जगता महनीयमूर्ते भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाय प्राप्तौ पदं प्रथमता खलु यत्प्रभावान् माङ्गल्यभाजमधुमाथिन मन्मथेन मय्यापते तदिहमन्थरमीक्षणार्धा मन्दालसञ्चमकरालयकर्णकाया दज्जादयानुपवनो द्रविडाम्बुधारा मस्मिन् किञ्चन विहङ्गसि सौभिषण्णे दुष्कर्म घर्ममप्यनीयचिराय दूरम् नारायण प्रणयनी नयनाम्बुवाः इष्टा विशिष्टमतयोऽपि जया दयाद्या दृष्ट्या त्रिवृष्टपपदं सुलभं लभन्ते दृष्टे प्रहस्तकमलोदरदीप्तिरिष्टाम् पुष्टिं कृशिष्टमम पुष्करविष्टराया गिर्देवतेति गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरेति शशिशेखरवल्लभेति सृष्टि स्थिति प्रलय केलिषु संस्थितायै तस्यै नमस्ते भुवनैकगुरोस्तुरुणे श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलाप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीय गुणान्वायै सत्यै नमोऽस्तु सतपात्रनिकेतनायै पुष्टै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नालीकनिवाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै नमोऽस्तु हेमाम्बुजपीठकायै नमोऽस्तु भूमण्डलनायकायै नमोऽस्तु देवी हृदयापरायै नमोऽस्तु साङ्गायुधवल्लभायै नमोऽस्तु देव्यै भृगुनन्दनायै नमोऽस्तु विष्णोरसे स्थितायै नमोऽस्तु लक्ष्म्यै कमलालयायै नमोऽस्तु दामोदरवल्लभायै नमोऽस्तु कान्त्यै कमलेक्षणायै नमोऽस्तु भूत्यै भुवनाप्रसूत्यै नमोऽस्तु देवी दिभिरर्चितायै नमोऽस्तु नन्दात्मनवल्लभायै
सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदानि विभवानि सरोरुहाक्षि त्वद्वन्दनानि दुरिता हरणोद्यतानि मामेव मातरनिशं कलयन्तु माने यत् कटाक्ष समुपासना विदेः सेवकस्य सकलार्थ सम्पदाः सन्तनोति वचनाङ्गमानसे त्वां मुरारिहृदयेश्वरीं भजे सरसजनिलये सरोजहस्ते धवलतमां सुखगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतकरी प्रसीद मह्यम् दीर्घास्तभि कनककुम्भमुखार्वश्रेष्ठा सर्वाहिनी विमलचारुजलाप्लुताङ्गी प्रातर्नमामि जगतां जननीमशेषा लोकाधिनाथग्रहणे ममृताब्धिपुत्री कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गतैरपाङ्गैः अवलोकय मां किञ्चनानाम् प्रथमो पात्रं कृत्रिमं दयायाः स्तुवन्ति ये स्तुतिभिर्मोभिरन्वहम् त्रयीमयीं त्रिभुवनमातरं रमाम् गुणाधिका गुरुतरभाग्यभागिनो भवन्ति ते भुवबुधभाविताशयाः सुवर्णधारा स्तोत्रम् यत्शङ्कराचार्य निर्मितम् त्रिसन्ध्यं यः पठे नित्यं सा कुबेरसमो अंगं हरेः पुलकभूषणमाश्रयन्ते भृङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं तमालम् अङ्गे कृताखिलविभूतिर्पाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया मुग्धा मुहुर्विदरते वदने मुरारे प्रेमात्रिपाप्रणहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरेव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवाया विश्वामरेन्द्रपदवे भ्रमदान दक्ष मानदेतुरधिकं मुर्वेद्विषोऽपि ईशान सीदतु मयि क्षणमीक्षणार्धा मिन्देवरोदर सहोदर मिन्द्राया आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दा मानदकन्दमनिमेषमनङ्गतन्त्रम् आके करस्थितग्निनिकपक्ष्मनेत्रम् भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनाया बहवान्तरे मधुरिता श्रुतकौस्तुभेया हारावलेव हरनीलमये विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयाया कालाबुधानिललितो रसिकैटभारे राधाधरे स्फुरति या तडिदङ्गदेवा
मातो समस्त जगता महनीय मूर्ते भद्राणि मेध सतु भार्गव नन्दनाय प्राप्तो पदं प्रथमता खलु यत्प्रभावान् माङ्गल्यभाज मधुमाथिन मन्मथेन मय्यापते तदिह मन्थरमीक्षणार्धा मन्दालसञ्चमकरालय कर्णकाया दज्जादयानुपवनो द्रविडाम्बुधारा मस्मिन् किञ्चन विहङ्गसि सौभिषण्णे दुष्कर्म घर्ममपनीय चिराय दूरम् नारायण प्रणयनी नयनाम्बुभाः इष्टा विशिष्टमतयोऽपि जया दयाद्या दृष्ट्या त्रिवृष्टपपदं सुलभं लभन्ते दृष्टे प्रहस्तकमलोदरदीप्तिरिष्टाम् पुष्टिं कृशिष्टमम पुष्करविष्टराया गिर्देवतेति गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरेति शशिशेखरवल्लभेति सृष्टि स्थिति प्रलय केलिषु संस्थितायै तस्यै नमस्ते भुवनैकगुरोस्तुरुणे श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलाप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीय गुणान्वायै सत्यै नमोऽस्तु सतपात्रनिकेतनायै पुष्टै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नालीकनिवाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै नमोऽस्तु हेमाम्बुजपीठकायै नमोऽस्तु भूमण्डलनायकायै नमोऽस्तु देवी हृदयापरायै नमोऽस्तु साङ्गायुधवल्लभायै नमोऽस्तु देव्यै भृगुनन्दनायै नमोऽस्तु विष्णोरसे स्थितायै नमोऽस्तु लक्ष्म्यै कमलालयायै नमोऽस्तु दामोदरवल्लभायै नमोऽस्तु कान्त्यै कमलेक्षणायै नमोऽस्तु भूत्यै भुवनाप्रसूत्यै नमोऽस्तु देवी दिभिरर्चितायै नमोऽस्तु नन्दात्मनवल्लभायै सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदानि विभवानि सरोरुहाक्षि त्वद्वन्दनानि दुरिता हरणोद्यतानि मामेव मातरनिशं कलयन्तु मानि यत् कटाक्ष समुपासना विधिः सेवकस्य सकलार्थ सम्पदाः सन्तनोति वचनाङ्गमानसैः त्वां मुरारिहृदयेश्वरीं भजे सरसजनिलये सरोजहस्ते धवलतमान् सुखगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतकरी प्रसीद मह्यम् दीर्घास्तभि कनककुम्भमुखार्वश्रेष्ठा
सर्वाहिनी विमल चारु जलाप्लुतांगी प्रातर्नमामि जगतां जननीमशेषा लोकाधिनाथ ग्रहणे ममृताभ्रिपुत्री कमले कमलाक्ष वल्लभे त्वं करुणापूरतरङ्गतैरपाङ्गैः अवलोकय मां किञ्चनानाम् प्रथमो पात्रं कृत्रिमं दयायाः स्तुवन्ति ये स्तुतिभिर्मोभिरन्वहम् त्रयीमयीं त्रिभुवनमातरं रमाम् गुणाधिका गुरुतर भाग्यभागिनो भवन्ति ते भुवि बुधभाविताशयाः सुवर्णधारा स्तोत्रम् यत्शङ्कराचार्य निर्मितम् त्रिसन्ध्यं यः पठे नित्यं सा कुबेर समो अंगं हरेः पुलकभूषणमाश्रयन्ते भृङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं तमालम् अङ्गे कृताखिलविभूतिर्पाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया मुग्धा मुहुर्विदरते वदने मुरारे प्रेमात्रिपाप्रणहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरेव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागर संभवाया विश्वामरेन्द्र पदवे भ्रमदान दक्ष मानदेतुरधिकं मुर्वेभ्यसोऽपि ईशान सीदतु मयि क्षणमीक्षणार्धा मिन्दे वरोदर सहोदर मिन्दराया आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दौ मानदकन्दमनिमेषमनङ्गतन्त्रम् आके करस्थितग्निनिकपक्ष्मनेत्रम् भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनाया बहवान्तरे मधुरिता श्रुतकौस्तुभेया हारावलेव हरनीलमये विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयाया कालाबुधारिललितो रसिकैटभारे धाराधरे स्फुरति या तडिदङ्गदेवा मातो समस्त जगदा महनीय मूर्ते भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाय प्राप्तं पदं प्रथमता खलु यत्प्रभावान् माङ्गल्यभाजमधुमाथिन मन्मथेन मय्यापते तदिहमन्थरमीक्षणार्धा मन्दालसञ्चमकरालय कनकाया दद्या दयानुपवनो द्रविडाम्बुधारा मस्मिन् न किञ्चन विहङ्गसि सौभिषण्णे दुष्कर्म घर्ममप्यनीयचिराय दूरम् नारायण प्रणयनी नयनाम्बुभाः इष्टा विशिष्टमतयोऽपि जया दयाद्या दृष्ट्या त्रिविष्टपपदं सुलभं लभन्ते
दृष्टे प्रहस्ते कमलोदरदीप्तिरिष्टाम् पुष्टिं कृषिष्ट मम पुष्करविष्टराया गिर्देवतेति गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरे च शशिशेखरवल्लभेति सृष्टि स्थिति प्रलय केलिषु संस्थितायै तस्यै नमस्ते भुवनैकगुरोस्तुर्णे श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलाप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीय गुणान्वायै सत्यै नमोऽस्तु सतपात्रनिकेतनायै पुष्टै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नालीकनिवाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै नमोऽस्तु हेमाम्बुजपीठकायै नमोऽस्तु भूमण्डलनायकायै नमोऽस्तु देवी हृदयापरायै नमोऽस्तु साङ्गायुधवल्लभायै नमोऽस्तु देव्यै भृगुनन्दनायै नमोऽस्तु विष्णोरसे स्थितायै नमोऽस्तु लक्ष्मै कमलालयायै नमोऽस्तु दामोदरवल्लभायै नमोऽस्तु कान्त्यै कमलेक्षणायै नमोऽस्तु भूत्यै भुवनाप्रसूत्यै नमोऽस्तु देवी दिभिरर्चितायै नमोऽस्तु नन्दात्मनवल्लभायै सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदानि विभवानि सरोरुहाक्षि त्वद्वन्दनानि दुरिता हरणोद्यतानि मामेव मातरनिशं कलयन्तु माने यत् कटाक्ष समुपासना विदेः सेवकस्य सकलार्थ सम्पदाः सन्तनोति वचनाङ्गमानसैः त्वां मुरारिहृदयेश्वरीं भजे सरसजनिलये सरोजहस्ते धवलतमान् सुखगन्धमालशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतकरी प्रसीद मह्यम् दीर्घास्तभि कनककुम्भमुखार्वश्रेष्ठा सर्वाहिनी विमलचारुजलाप्लुताङ्गी प्रातर्नमामि जगतां जननीमशेषा लोकाधिनाथग्रहणे ममृताभ्यपुत्री कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गतैरपाङ्गैः अवलोकय मां किञ्चनानाम् प्रथमो पात्रं कृत्रिमं दयायाः स्तुवन्ति ये स्तुतिभिर्मोभिरन्वहम् त्रयीमयीं त्रिभुवनमातरं रमाम् गुणाधिका गुरुतरभाग्यभागिनो भवन्ति ते भुवबुधभाविताशयाः सुवर्णधारा स्तोत्रम् यत् शङ्कराचार्यनिर्मितम्
त्रिसन्ध्यं यः पठे नित्यं सा कुबेर समो